गुरुरो भगवान सद्गुरु सेवा भाया, सेवा भायारो पाऊले पाऊल मेलतानी आका भारत देशेन, गोर समाजेन जागृत करेवाळो, बोलता चालता सेरे रोमे रोमेम वास करेवाळो चैतन्य शक्ती धर्मगुरु रामराव बापूरे आशीर्वादेती आज मुंबई ये नगरीम फॉर्च्युनर बिल्डिंगम बापू ये जागे पर स्वतःच आता रेतो तो, वो भूमी परती आज मा आणि हमारे गुलबर्गा जिल्हारो माजी एमपी उमेश जाधव साहेब, माणिक राठोड, से हर सोबतेर हमार जतराई काही से शंकर सेठ, शंकर पवार, उमेश जाधव। उमेश जाधव सेवेन आतेती हम एक असो निर्णय लिदे छा की हमारे 14 कोटी बंजारा समाजे पर अन्याय वेरो छ। देश भरे माई हमारो बंजारा समाज कर्नाटकेर धरती पर एक सूचीम लाणो करन रामराव बापूर घणो मोटो योगदान र। शेवटी शेवटी देशेरे पंतप्रधाने कन दिल्लीम जातानी, डॉक्टर उमेश जाधवेर घर रेतानी बापू स्वतःच पंतप्रधानेन भेटो आणि मार समाजेन न्याय मळी चाय करन घणो मोटो कोशिश कीधो। वो कोशिश करे सारू लार काही काळेम गुलबर्गा कर्नाटक जिल्हा माई हमारे समाजेन 4% आरक्षण र, आज वो 4% आरक्षण कमी करतानी आज हमार समाजे माई बरेचसे काही से जात भेळतानी आज हम शून्य बेटे वेरे छा। हमार घणो मोटो अन्याय वेरो छ। हमारो समाज जे ई छ, रणेम, खोळाम, जंगलेम रेवाळो समाज छ। ये समाजेन न्याय दे सारू हम देशेरे पंतप्रधानेन, हमारे देशेरे गृहमंत्रीन, हमार से स्टेटेर जतरा काही मुख्यमंत्री छ, हमार से मुख्यमंत्रीन हम निवेदन कररे छा की आयवाळे काळेम हमार समाजेन न्याय मळी चाय करन हम सवार आयवाळे 28 तारीखेन गुलबर्गा जिल्हा माई एक बंजारा समाजेरो घणो मोटो एक असो संकल्प सोहळा छ की उ जे छ हमेन न्याय मळे सारू आणि आरक्षणेर मुद्दा पर हमार से जात पात छोडतानी मार जतराई काही गोर भाई छ, तमेन सेन मा आवाहन करू छु, आयवाळे 28 तारीखेन जून मिनारे तम सेवेन गुलबर्गा जिल्हाम आणो, माई बी आरो छु आणि मार जतरा गुलबर्गा जिल्हा माईती जतरा काही से मार लोक, भक्त लोक छ, सेवा भाया रामराव बापू, तम सेवेन धोळो झेंडा लेतानी सेवेन वत आई चाय, असो मा तमेन सेन कळकळीती अपेक्षाती विनंती करू छु। आणि भगवान सेवा भाया मर्यामा आपण केगोच जो कोण वातेन लेन चाला, सेवा भाया केगोच, मार सेवा भायार गोर माटी, आईवाळे कनेती मांग लीजो बाटी, आणि नंगारारे घोरेम रिजो गोर माटी। भडक जाय चोर, सतेरो रिय जोर। तो सतेरो जोरे सारू आपण सेवेन जतराई के हमार आमदार छ, खासदार छ, डॉक्टर छ, इंजिनियर छ, वकील छ, टीचर छ, शेतकरी छ, कास्तकार छ, बाल गोपाल छ, माता भगिनी छ, तम सेवेन 28 जूनेन आपण गुलबर्गाम आणो करन असो मा तमने सेन शुभ संदेश देरो छु। जय सेवालाल, जय मर्यामा। माई बी आऊ छु, तम बी आणो सेवेन। जय सेवालाल। जय सेवालाल, जय।